डीजे अमित राज कमलपुर हाट। रिकॉर्डिंग स्टूडियो मीरगंज। सजनी सवरल रूपवा के करा के देखैबू, सजनी सवरल रूपवा के करा के देखैबू, असही दीवाना के घरवा में पिटवैबू, असही दीवाना के घरवा में पिटवैबू, असही दीवाना के। सजनी सवरल रूपवा केकरा के देखैबू। डीजे अमित राज कमलपुर हाट। प्यार को के हमारा से कोई तू गद्दारी, सीधा साधा दिलावा के दिहलू बीमारी। प्यार को के हमारा से कोई तू गद्दारी, सीधा साधा दिलावा के दिहलू बीमारी। प्यार करेला लोगवा के इहे तू सिखैबू, प्यार करेला लोगवा के इहे तू सिखैबू, असही दीवाना के घरवा में पिटवैबू, असही दीवाना के घरवा में पिटवैबू। सजनी सवरल रूपवा केकरा से देखैबू। मिक्स बार रागनी रिकॉर्डिंग स्टूडियो मीरगंज। कैसे केहू प्यार पर भरोसा जान करी, तारा जैसे लड़की पर दीवाना नहीं मरी। कैसे केहू प्यार पर भरोसा जान करी, तारा जैसे लड़की पर दीवाना नहीं मरी। प्यार के वादा जानो ऐसे तू निभैबू, प्यार के वादा जानो ऐसे तू निभैबू, असही दीवाना के घरवा में पिटवैबू, असही दीवाना के घरवा में पिटवैबू। सजल सवरल रूपवा केकरा के देखैबू। डीजे अमित राज कमलपुर हाट। जाला कही काहे ऐसे कैलू, कही अमित आशिक तू ना भूलैलू। आशीष जाला कहे काहे ऐसे कैलू, कही अमित आशिक तू ना भूलैलू। पले पले हमरा के घुट घुट
के मुईबू हो। पले पले हमरा के घुट घुट के मुईबू हो। असही दीवाना के घरवा में पिटवैबू हो। असही दीवाना के घरवा में पिटवैबू हो। सजल सवरल रूपवा के करा के देखैबू हो। चुटपुट डाउनलोडिंग सेंटर सरसवा बाजार। मोबाइल नंबर 72 73 82 78 41।